ऐसन ऐसन के इहन काम बा जहां तहां बिहार बदनाम बा जा तोहनी के शर्म करे के चाहिए। ऐसन ऐसन के इहन काम बा जहां तहां बिहार बदनाम बा कहला पबतिया को हक हमें चाटता बड़ा बड़ा खुशी में गिफ्ट जाके बाटता कौन न नेता हो जाके तमिलनाडु के डाटता कौन हो नेता ना जाके तमिलनाडु के डाटता कौन न नेता हो जाके तमिलनाडु के डाटता। माननीय नीतीश कुमार जी और तेजस्वी यादव जी से खास करके जाना निवेदन करतनी कि आप सब अपना के पट्टी हटाई और एक बार जाके देखी अब बिहार के मजदूर के जान बचाई और जन विकास कहे तोहन के तूरी बिहार के नेता लोग पेन्हल ना चूड़ी जा शरम करोगे हमको परवेज पवने से अलम कहे तूरी बिहार के नेता लोग पेन्हल ना चूड़ी डीजे अरमान लोग दुखवा ना बाटता बकरा लेखा घेटो कनी तक काटता कौन हो नेता ना जाके तमिलनाडु के डाटता कौन हो नेता ना जाके तमिलनाडु के डाटता कौन हो नेता ना जाके तमिलनाडु के डाटता यूपी बिहार के मजदूरन के काटता तो मजदूरी के बात लेके साटता कौन हो नेता ना जाके तमिलनाडु के डाटता कौन हो नेता ना जाके तमिलनाडु के डाटता। सुपर रिकॉर्डिंग स्टूडियो आदापुर।